अगर आप भी चाहते हैं हमारे जेपी म्यूजिक प्रेजेंट का ऑडियो वीडियो सबसे पहले अगर आप तक पहुंचे तो शिव नारायण शिव नारायण शिव नारायण म्यूजिक डायरेक्टर डीजे शिव नारायण मालविया ई बंगाली धके मिस्टर सगाली दुगो गहकी रखले है बिया मालविया ई बंगाली धके मिस्टर सगाली दुगो गहकी रखले है बिया सहारा खाएला चोलिया में दुगो मलपुआ रखले बिया सहारा खाएला चोलिया में दुगो मलपुआ रखले बिया मालविया ई बंगाली धके मिस्टर सगाली दुगो गहकी रखले बिया मालविया ई बंगाली धके मिस्टर सगाली दुगो गहकी रखले बिया सहारा खाएला चोलिया में दुगो मलपुआ रखले बिया सहारा खाएला चोलिया में दुगो मलपुआ रखले बिया चोलिया में दुगो मलपुआ रखले बिया शिव नारायण शिव नारायण शिव नारायण कसल जवानी एकर बादे कचनार हो देखी के बुढ़वा चुआवता तार हो कसल जवानी एकर बादे कचनार हो देखी के बुढ़वा चुआवता लार हो हई बहुते बवाली भाई बुझाती आजाली हई बहुते बवाली भाई बुझाती आजाली तू गोलुआ रखले बिया हई बहुते बवाली भाई बुझाती आजाली तू गोलुआ रखले बिया सहारा खाएला चोलिया में दुगो मलपुआ रखले बिया सहारा खाएला चोलिया में दुगो मलपुआ रखले बिया चोलिया में दुगो मलपुआ रखले बिया शिव नारायण शिव नारायण शिव नारायण म्यूजिक डायरेक्टर डीजे शिव नारायण 16 उम्र में डोजे खोजे बार हो मिल जाई कौनो तो कदी बेड़ा पार हो 16 उम्र में डोजे खोजे बार हो मिल जाई कौनो तो कदी बेड़ा पार हो छूटाई पारी हो जी तंदरते बारी हो छूटाई पारी हो जी तंदरते बारी बेबिया पवन के कहले बिया छूटाई पारी हो जी तंदरते बारी बेबिया पवन के कहले बिया सहारा खाएला चोलिया में दुगो मलपुआ रखले बिया सहारा खाएला चोलिया में दुगो मलपुआ रखले बिया मालविया ई बंगाली धके मिस्टर सगाली दुगो गहकी रखले बिया मालविया ई बंगाली धके मिस्टर सगाली दुगो गहकी रखले बिया सहारा खाएला चोलिया में दुगो मलपुआ रखले बिया सहारा खाएला चोलिया में दुगो मलपुआ रखले बिया। टीएस रिकॉर्डिंग